संगवारी हो, मैं ह आज आप मन ला एक रियल कहानी बतावत हों। एह हरे हमरे गांव के। ओ समय जब ये घटना घटिस ना, ओ समय में हमन ह जनम भी नहीं आए रहेन, त हमर आस पड़ोस के मन ह बताथे बात बात में कि एक झन लड़की रिहिस हे। त ओ लड़की ह ना एक झन लड़का से बहुत प्यार करे, मतलब शादी करने वाला रिहिस हे ओमन ह। त लड़का के जो परिवार वाले रिहिस नहीं, ते मन ला पता चल गे रिहिस हे कि ओकर लड़का ह दूसरा लड़की से प्रेम करथे, वो भी अदर कास्ट के लड़की सन। त ओ लड़का ल अब्बड़ मनाए कोशिश करिस ओ लड़की ल भी कि तुमन अइसन मत करो, दूसरा दूसरा जात के हरो, हमर बदनामी होही, अइसे कहिके। फिर भी ओमन ह नहीं मानिस, लड़की लड़का मन ह, अउ अपन बेटा के रिश्ता ल ना दूसरा डहान तय कर दिस। और जब ये लड़की ल पता चलिस ना, ते लड़की ह ओ लड़का ल अब्बड़ मनाए कोशिश करिस कि तेह अइसन मत कर, मोर से मया करथस अउ दूसरा सन शादी करत हस, त अइसन मत कर कहिके। फिर भी ना ओ लड़का ह अपन माँ बाप के दबाव में आके नहीं दूसरा लड़की सन शादी कर दिस। अउ ओ डहान ओकर बारात ह निकलिस हे, अउ ए डहान ए टूरी अपन घर में आके आत्महत्या कर लिस। अपन शरीर में पेट्रोल, मतलब मट्टी तेल डाल के ना आग लगा दिस। त आग लगइस, ओकर अंतिम क्रिया सब करिस ना, तहन ओमन ह नहीं ओ घर ला, ओकर माँ बाप मन ह नहीं ओ घर ला छोड़ दिस, जे घर में ओमन राहत रिहिस हे ते घर ला, लड़की के खतम होए के बाद में, अउ ओकर माँ बाप मन ह दूसरा डहान जाके रहे लग गे। त जे लड़की ह खतम होइस नहीं, तेकर जीव आत्मा, प्रेत आत्मा, भूत ह ना अभी तक के ओ घर में भटकत हे, अउ विही प्रेत आत्मा नहीं हमर घर डहान ले आना जाना करथे। त ए बात ल जब मैं ह सियान मन कर बताएंव ना संगवारी हो, त ओमन ह, का कथे, हमन नहीं जानत रहेन कि अइसे अइसे हरे कहिके। त हमर घर कर रथे एक झन डोकरी, ते डोकरी ह बताइस कि नहीं वो अइसन अइसन हो रहिस हे बेटी, तेकरे सेती ओह भटकत हे अइसे कहिके। अउ ओला ना मैं ह पहली बार कब अमराए रहे हों, जब मैं ह छोटे रहेंव नहीं, अउ विही मतलब किराया में हमन घर में रहे बर आए रहेन, माटी के घर में, त हरे रात के समय में मैं बाथरूम निकले रहेंव ना, तब विही लड़की ला अमराए रहेंव। अउ वो ह नहीं दूसरा मन ला दंदराए के नहीं दंदराए, लेकिन हमन ला बड़े डर भाए भाई, बहिरी डहान घलक निकलते नहीं, पानी पिसाब ते रूख ला हलाए, तामा पेड़ ला हलाए, त सीता पेड़ ला हलाए। त ए बात ला नहीं पापा ल भी बताए रहेंव कि पापा अइसन अइसन एक्टिविटी होथे हमर घर में अइसे कहिके। त पापा ह ना जाके बइगा वइगा कर दिखाए रिहिस हे, त वहू कहे रिहिस कि ये ह कोई साधारण चीज नो हरे, शैतान हरे, अइसे कहिके। त ना हमन ह जब घर बनाएन ना, त पूरा ओ डहान ल पूरा पैक कर देन, पूरा दीवाल खड़े कर देन। अब ओ डहान ले कोई मतलब नहीं रहय, लेकिन ओ जो लड़की खतम होए रिहिस नहीं, ते ह अभी तक के ओ रस्ता में आना जाना, आना जाना करत रथे। और कई झन मन ह देखे हे, लेकिन कोई बोलना नहीं चाहे, काबर कि मोर नानी ह ना गर्मी के दिन में विही रद्दा म सुते रिहिस हे, हवा ही एक आध कनी अइसे कहिके, त ओ चपके घलक रिहिस हे विही ह। त अभी तक के ना ओ रद्दा ले ओ भूत आत्मा के ना आना जाना लगे हे, लेकिन हमला कोई लेना देना नहीं हे, त हमन ओ रद्दा डहान ले नहीं जान। अउ लड़की ह काबर आत्महत्या करे रिहिस संगवारी हो, बने रतिस त नहीं कर रतिस, प्रेग्नेंट रिहिस ना, तेकर सेती ओ आत्महत्या करके खतम होए रिहिस हे। अउ एह रियल अउ सच्ची कहानी हरे। त आप मन ला मोर ये वीडियो कइसे लगिस, त प्लीज सब्सक्राइब कर दू, लाइक करहू और कमेंट करहू। आप मन ह मोर वीडियो ल देखथो, लेकिन सब्सक्राइब नहीं करो संगवारी हो, लाइक जरूर कर दुहू और सब्सक्राइब जरूर कर दुहू। त जय छत्तीसगढ़।